के, हैं? एक ठन बाहरी ला दे वो, बाहरी ला दे करके। एकर जांगर में आगी लगे, दिन रात घुमाई बूता बस कराई, बता दे। हैं? कब के कहत हाबो घर में बकरी मन बर चारा नी ला देबे वो करके। लइका मन भी कहाँ कहाँ घूमत हे, तेकरो होश नी रहे वो आदमी ला। कोन जाने कते डाहन अपन मुंह डाले रथे ते। बस जब के आहा तब के घर के बूता ला करत रहा, मरत रहा मैं बूता ल कर करके, हैं? दाई मन घर जाहूं करके कब के सोल करत हो, तहू दाई मन घर भी नहीं भेजत हे। अपन के बहिनी मन फोन करथे, "भैया, मोला अइसे लगत," कथे, मटका चल देथे कनिहा ला। मोला ये भी नहीं कहे, "जाबे का वो?" करके वहू नहीं पूछे। हैं? मोर तो जी हलाकान होगे, बस मैं बूताच करिया बने रहा हूँ यहाँ रोतई। हैं? अब कोन जाने कते डाहन अपन मुख ला टारे हे, घर डाहन तो आतिस। ते ह काबर सबेरे सबेरे बड़बड़ बड़बड़ करत रहिथस रे डौकी? का सबेरे सबेरे बड़बड़ करहूँ? आय बता भला, ते कहाँ गे सो उठ के, तेला बता। अरे दादा, कोई गांव में छोड़ के कहूँ तो जाहूँ का, महूँ खेत खार डाहन घूमे बर गे रहे हूँ। का बात हे बता ना? का बात हे बता ना करके कथस? हाँ। तोला कब के कहत हों, चल दाई घर डाहन जाबो, दाई घर डाहन जाबो करके। हाँ। मोर लेगे के नाम ले, मोर डोकरी दाई मर गे, उंचो जाहूँ करके केहेंव, त कामेच बूता मोर रख देस। अरे पगली कहीं चीज ला सोचथस। अरे दादा, खेती बाड़ी के दिन बादर आ गे हे, अउ ते चल पहुंचा दे दू चार दिन बर ते किथस, ये तोला शोभा देथे का? त तोर तो खेती बाड़ी 12 महीना तो कामेच काम ता हो, ए दे खेती बाड़ी निपटबे, तो बकरी के पिला आ जाही, त बकरी पिला में लेगबे मोला। ओहो, मर गयो भगवान, तोर मारे त मोर दिमाग ह साले काम नहीं करे। अइसे कर, चल ते जल्दी तैयार हो, तहन साइकिल में दूनों कोई जाबो। पक्का लेगबे ना? हाँ, पक्का लेगहूँ। सही बोलत हस? हाँ, ले जा, जल्दी से पहिन, वो जल्दी तैयार हो। ले चल, चल, चल। अउ बस तो नहीं मिलिस ओ। अरे डौकी के चक्कर में हलाकान सगरी सामान का मुही के लटका हे। तो चल ना, तो रेंग ना बने, तहीं पिछुआत हवस। अरे दादा, शहर में बिहाव करके ये हालत मोर होगे। ले ना वो झोला ल धर ले वो। मैं नहीं धर के रेंग दे सकूँ। ओहो। हाय, वहा दे ल देख तो दाई, वहा दे झोला ल धरे हे अउ बेग ला भी धरे। देख तो कतका एकर मन के मया चरचरा गे हे। एक हमर घुरघुरा ल देख ले, कोन जाने कते डाहन मुख ला टारे हे ते। मैं हा तैयार होके बइठ गे, यहाँ क्रीम पाउडर लगा डले हूँ फक फक ले गोरी बन के। अब मोर पता नहीं रानी दुखाई मन के पास चिपके से फुर्सत नहीं मिले वाला वो। हाय, हाय, वहा पाथे का दादा वाला? ये दादा वहा पाक रेंगथे दादा। ए दाई, हत रे, कलयुग हे दादा, कलयुग हे। का डौकी गुलामी करी हे दादा ये मन ह? वहा दे नोखा सोहर के हिच मन डौकी डौका होई। वहा पाक रेंगत हे, शरम नहीं आए मन ला। छी दादा, हम अइसन नहीं करन। या महू कहूँ पाए बर, मोला भी बने लगत हे, गुद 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 लगत होई। ए दाई, महू कहते हो। पता नहीं हमर घर के घुरघुरा साखी कि नहीं साखी, मोला पटक दी तहू करिया करिया टूट जाही। आन तो दे, कहे म का जाथे, कत्ते ढंग गे हे ते। ये चल, तैयार हो गेस वो? अरे, कब से तैयार होके खड़े हूँ मैं तो। ओ, जानत रे, ते तो जाए बर पुचात हस रे पगली। चल, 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 जल्दी चल। ए, सुन ना वो। ओए। ए ले। अरे यार, एक कदम घर ले निकले नहीं हस। ए, एकरे कारण किथों कम खाए कर, कम खाए कर कहिके। वो धामा धूसरी असन दिखत हस। वाह। चल। ते मोर धामा धूसरी कहा दे, देखे फलाना के बेटा ला। चल, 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 चल। ए, सुन ना वो। ओए। ते हाँ। हाँ। घर ले हतना दूर ते मोर रेंगात रेंगात ला डले। हाँ, हाँ? हाँ। ते साइकिल में मोर बैठालबे कब हो? अरे दादा रे, ले चल बैठ भाई, ले चल। पिरा गयो। ले चल बैठ, ले। देखे तो साइकिल ला हस का? अरे ले ना बैठ ना रे डौकी, चिल्लाए मत करे कर ज्यादा। बने धर। ले धरे हाँ। बैठ गेस? बैठेस वो? हाँ। कइसे डगमगात ले। ले ना, कइसे करथस, हो गिर जाहूँ मैं, हाँ। रहा ना। कइसे नहीं चलात हस, हो गिर तो जाहूँ मैं, वो। अरे दादा, अब अतेक पन मोटा गे हस नहीं, आय, अब मोला चला के किथस, आय, ये सारे चक्का चने ढूला। ये दादा। तोला शरम नहीं लगे, कतना मोटा गे हो? अरे। देख ले, वो मैं मर जाते हूँ, का बता। रहा, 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 रहा। अब, अरे चक्का चने ढूलत हे। तो बने साइकिल नहीं लातेस। रा, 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 रुक, रुक, रुक। बता। हाँ। रुक, रुक, एक कन उतर तन बैठार हूँ। ए। ओ ले देख चढ़े रहे हो। ले रा, ले बैठे रह, बैठे रह। रुक जा। मोर संगवारी तेल बुला लेथों एक झन। हाँ। वो करिया किथे तेला। अच्छा। एक कन हे। काय बेचारा हा, हर झन के हेल्प मदद करथे। हाँ। थोड़ा मदद करही रहा, फोन करके बुला लेथों। हेलो। हेलो। हेलो, हाँ करिया। हाँ, ढोल, ढोल। अरे आ तो भाई, आ तो, बहुत जरूरी काम हे, बगीचा साइड आ तो। हाँ, ठीक, आत हाँ। जल्दी आबे भाई, आए। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। रुक, मोर संगवारी आत हे। त वो कइसे करही त वो आके? अरे हेल्प करही ना पगली। तब लन चला ना वो। अरे रुक ना ता, मैं हैंडल अभी ढंग से नहीं, ते पी खा के तो आगे आगे। अरे दादा, मैं तोर संग में आत हों त कहाँ पी डरहूँ। रहा, रहा, मोर संगवारी आत हे, आइडिया बताही, आइडिया बताही रे डौकी। अरे, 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 अरे। अब टंगा दे, मैं का करों? ये दादा, हफड़ा रे डौकी, उतार ना बा। मैं नहीं उतरों। ए, अरे, जय राम, जय राम। ए भाई। हफरत आत हँव, काजी बलाए जल्दी से। अरे, परेशानी में। मोर बाई ला लेगत हँव गा, ससुरार जात हँव। ससुरार जात हव त फिर मोर का बलाए हे जी? अरे, ये साइकिल उतरबे नहीं, उतरों नहीं किथे जी। नहीं उतरों कहत हे। हाँ, तो थोड़ा हेल्प कर देते भाई। ओवरलोड हो गए हे। ओवरलोड हो गए हे। हाँ। चल तो झींका। झींक ना जी। आय? अरे, तू फंसा ना भैया। आय? ले। झींक, झींक। झींक ना जी। ये बहुत पचकेला हो गए हे। हाँ भाई। पीछे में लोड ज्यादा हो गए हे। लोड ज्यादा हो गए? हाँ, पूरा हैवी डौकी ले ला इसका। तो कैसे, अब का करें, वो डौकी छे भी तेल कैसे करों? पूरा हैवी डौकी होके पूरा ओवरलोड हो गए। हाँ भाई। मैं रस्सी में बांध के झींकत हूँ, हाँ। प्रयास करत हूँ झींके के। हाँ भाई, ले चल जल्दी आ। हाँ, रस्सी में जुगाड़ा हूँ, एक कति हो आसपास में। जुगाड़ न रस्सी, जल्दी जुगाड़ भाई। हे दादा। उनकी डौकी ले उसने कोई गलती? अरे, हेवी डौकी कहत हों। हेवी का, ओकर का होथे, ओकर मतलब? मतलब भैंसी। हाँ, हजामा। हाँ, हाँ। और देखा भैंसा। अब मोर दिमाग, हाँ। आगे, आगे रस्सी। ले रस्सी बांध भाई। का तोर डौकी बांधों? अरे नहीं यार। अरे एती साइकिल ला ना। साइकिल ला बांध। साइकिल ला बांधना हे ना? हाँ। अरे ले ना यार। ये तो बंधा गे। हाँ। अब बइला बरोबर झींकना हे, भैंसा बरोबर। अब झींकना हे तोला। ठीक हे। हाँ। चल ले तो। हाँ। हाँ, ले तो, तो थोड़ा बल लगा। हाँ, चल। चल भाई, चल, चल, चल। के जोर से। अरे खींचो ना। हाँ, झींक भाई, झींक, झींक। मैं मइके जावत हूँ। बाहुबली से लगे थे मोको ढोल ढोल एकदम। ले झींक दे भाई, हेल्प कर दे यार। चल। अरे संघा एक बुआ पियाबे तभे। हाँ, पियाहूँ भाई। ले चल, चल, चल। चल, चल भैया, बहुत चढ़ाऊ आथे गा। ले, ले, खींच, खींच, खींच ना भाई। खींचात हँव। ले, खींच, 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 खींच। हाँ, डौकी बिहाव करे चार तैं। अरे यार, ले, ले, खींच, खींच, खींच। करिया भाई। हाँ भैया। ये तो बहुत चढ़ाऊ हे यार। कैसे करब भैया, ये बार तो? खींच, खींच, खींच। खींचत हँव भैया, मैं तो एकदम पूरा बंधन लगाए हँव। अरे खींच, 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 खींच। अरे खा दिन पच गए गा। अरे खींच ना यार। अरे खींचत हँव। अरे, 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 अरे। वही कभी पीछे। दाई, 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 वही कभी जाथे। अरे। वही कभी जाथे। ले। मना करो, गिर जाऊँ मैं। खींच ना भाई। वही कभी नहीं थमा, तो वही कभी। अरे, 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 उतर, मैं नहीं करों किथे दादा। ये, ये, ये। मैं उतरों, मैं कुछ हो जाए, मैं उतरों नहीं। अरे, उतर, मैं मइके जावत हूँ। अरे, उतर ना वा। मैं नहीं उतरों। ए, बे, खींच ना, ये करिए, बे, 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 खींच, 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 खींच। ये देख, मोर दाई के कै साल के बाद लेगा तो मोर दाई घर। ए, खींच, खींच ले भाई। ए, ठीक है भैया। खींच। अरे, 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 ए, दा, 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 दा। अरे, खींच ले। वो नहीं, तुम कभी कुछ भी करो, मोला मइके लेगो। मइके जात हस रे डौकी। हाँ, तो मइके जात नहीं तो कहाँ जाऊँ? कै साल के बाद मोला लेगे बर तैयार हो। खींच ना भाई। अरे, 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 अरे। उठ ना बा। ले उठ, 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 उठ। ये दादा, दादा। ये दादा। अरे दादा। ये दादा। अरे, ले, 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 चल ले, उठ, उठ, चल। चल, चल भाई, चल। दादा रे। ये खींच भाई। ले, घुमाओ, बैठ तो, ले, घुमाओ। बैठो भौजी। अरे, तो हम कीड़ा पड़े, मैं जब तक मइके नहीं जाऊँ, तब तक तो लोगों हाथ अटन, ये गुलगुला खाए पातुरा, मतलब, ला के पटक दी। जा तो बुकरा तार में नहीं जाऊँ मइके के। चल तो ना। मैं लेके बहाना रे गुलगुला चल ना। नहीं जाऊँ मैं यहाँ। ये भाई। मैं जावा बहुत मेहनत करेन तो डौकी के ससुर यहाँ मइके पहुँचाए बर ढोल। का करबो भाई? जान जोखिम में डाल के ऊपर चढ़ात रहे, मैं उतरबे नहीं करों कहत रहिस। वो चल दीजिए। मारी अलग छोड़ा गया। ले भाई, अब महूँ जात हूँ, घर जात हूँ। सुन ना। ओए। अब कम से कम ना, हाँ। तो डौकी मइके जाहूँ कही ना, हाँ, हाँ। तो एक आध दू साल बाद कहिबे। हाँ, हाँ। जेमा तहूँ थोड़ा मोटा जा, हाँ। महूँ थोड़ा मोटा जाऊँ। बिल्कुल, अब आइडिया बता। चढ़ा सकब। हाँ, हाँ। तो डौकी साइकिल उतरबे नहीं करों कहत हे। हाँ भाई, बड़ा परेशानी में। अब ए साइकिल दूर चली कहाँ? हाँ, चल, चल धर भाई। है ना? जान डाले हो, जान डाले हो। चल ठीक। चल। मैं ही चला, हाँ। हाँ, हाँ, चल, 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 चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।